एक नंबर हे। कैमरा ताबड़तोड़ लगे। अतका टाइम होगे, कइसे नइ आत हे मोर सहेली मन ह? चल, थोड़ा देर वेट करके देख लेथों, का पता मिल जाही रास्ता में। सुन ना कोटवार, एहा मोला एक नजर भी देखथे कि नहीं? तोला तो सरी करिया कुकुर नी दिखे, चिटहा। मुहूं कान ह बने रतिस ते कतिक नी। जलत हस पता हे। मोला जलत हे कतिक। क्योंकि मैं हूँ ही स्मार्ट। एती के रास्ता में तो नइ दिखत मोर सहेली मन ह। चल एती देखथों, का पता एती खड़े हे। इधर मैं खड़ा हूँ। सहेली मन नी हे, सहेला मन आए हन, सहेला मन। लगत हे मोर सहेली मन चल दे कॉलेज, मी ह लेट हो गे हों। चल महूं जाके देखथों, का पता रास्ता में मिल जाही। ए रोगही रोगहा हो। अतिक बड़े रोड में इकर आँखी ह फूट गे होही कथूं। बड़े जना, बड़े बड़े गाड़ी ह, दो ठन गाड़ी ह एक्के दारी नहाकथे। अब छोटे छोटे भुसकी गाड़ी मन ला देख, टकरई परत। अरे दोनों जवानी के मस्ती में, मेरा कसूर है, मेरा कसूर। दोनों जवानी के मस्ती में, मेरा कसूर है, मेरा कसूर। ना तूने भी ना देखा, ना मैंने भी ना देखा। हो गया रफा रफा, हो गया रफा रफा। दोनों जवानी की मस्ती में चूर, मेरा कसूर है ना मेरा कसूर। दोनों जवानी की मस्ती में चूर, मेरा कसूर है ना मेरा कसूर। ना तूने भी ना देखा, ना मैंने भी ना देखा। हो गया रफा रफा, हो गया रफा रफा। अरे यार, ऐसे का चीज है जो मोर से इतना जोर से टकराया है? अरे यार, अगर थोड़ा भी देर हो जातिस ना, तो यार मोर हाथ पैर टूट जातिस। अरे पूरा ड्रेस खराब हो गे मोर, पता नहीं का चीज से टकरा। अच्छा, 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 ये लड़की टकरा है। अरे ए लड़की, क्या है? कैसे तोर आँखी फूट गे का? तोर आँखी फूट गे का? अरे तोर आँखी फूट गे का? आँखी फूट गे हे। अरे तोर आँखी फूट गे का? आँखी फूट गे। अरे तोर आँखी फूट गे। तोर आँखी फूट गे, तोर आँखी फूट गे। दोनों झन झपई परत हे, ओला कहाथे तोर आँखी फूटे, ओला कहाथे तोर आँखी फूटे। तोर आँखी फूटे हे। मोर आँखी नी फूटे हे रे। एमन ह शिविर से आत होही। अच्छा। चश्मा तो दोनों झन पहिने हे, बड़े बड़े वाला। आँखी ऑपरेशन से। आँखी ऑपरेशन से आत हे। चश्मा देवइया ह नंबर ला गलत गलत बदल के दे दे हे, तइसे लागथे। दोनों ऑपरेशन वाला चश्मा। हाँ, तेकर सेती नइ दिखत हे रे बाबू। अच्छा। ओ मिस्टर, ए, ते पहले टकरा। मारे हस। टक्कर ते मारे हस। टक्कर ते मारे अरे हस। टक्कर ते अरे टक्कर ते मारे हस। अरे ते मारे हस। ते मारे हस। अरे ते पहले टकरा, समझ गए? ते मारे हस, ते मारे हस कथे। अरे टक्कर तुमन नी मारो रे, टक्कर ए नौकर अउ ए कोटवार मारे। अरे, अरे, लगथे लड़की ना कोई अमीर घराना के लड़की हे। एकरे कारण ना एकर पास कूट कूट के घमंड भरे पड़े। अब एकर घमंड ल उतारना पड़ही। अरे वो लड़की, क्या है? अरे अतका सुंदर चेहरा लेके ज्यादा झन इतरा। अच्छा। अजी अतका सुंदर चेहरा लेके ज्यादा झन इतरा। अगर मोर पाले पड़बे न टुरी, हाँ। झर्रा दूं तोर घमंड के सबो झर्रा। कइसे झचका झचका के मार डारबे का? तहूँ चिल्ला के आए, त महूँ चिल्ला के आए। अरे धीरे आए कर, धीरे। हाँ। सुने रे? अरे लाल लाल होठ तोर। हागा पोका, हागा। ये का हागा पोका हे? गलत हो गई। अरे लाल लाल होठ तोर। Oh my God। कुछ अच्छा जमा के तो बोल। कैसे बोलूं? वाह, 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 वाह। अच्छा, ऐसे बोलना है। अरे लाल लाल होठ तोर। वाह, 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 वाह। कैसे उल्टी करत हे? प्यार से बोलना है, वाह, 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 वाह। अच्छा, गहराई में। गहराई में। फीलिंग के साथ। हाँ, हाँ। लाल लाल होठ तोर। वाह, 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 वाह। धन्यवाद बेटा। लाल लाल होठ तोर, चेहरे पे क्या समा है। वाह, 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 वाह। दोनों झन बड़े बड़े चश्मा पहने हो रे, रोगही रोगहा हो। हाँ। झपई परत हो। हाँ। का तुंहर आँखी में चिपरा जमा हे? सुन रहे हो मिस्टर? क्या है? झउआ म गोबर नइ हे त काबर फेंकथस? ओहो। अरे झउआ म गोबर नइ हे त काबर फेंकथस? अच्छा। इतना खूबसूरत लड़की दिखे नहीं, धक्का। अरे। कइसे रावण मारे ल जात हे? 2 तारीख के तेल तोला राक्षस बनवाहूं मैं। क्या कुदरत ने बनाई है ऐसी तेरी चाल। ये चपाक डम डम। का डम डम हे रे? अलग बोल ना। का बोला? अलग बोल, अलग। सुने? हाँ। क्या कुदरत ने बनाई है ऐसी तेरी चाल। ये दादा। वाह, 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 वाह। वाह, वाह। क्या कुदरत ने बनाई है ऐसी तेरी चाल। वाह, वाह। इतना खूबसूरत दिखथस रे लड़की, लेकिन चूहे की कतरे तेरी बाल। सुनती हो मैडम जी? हाँ। अजी चांदनी गेट पर सितारा नहीं होता तो इंडिया गेट पर फव्वारा नहीं होता। अजी चांदनी गेट पर सितारा नहीं होता तो इंडिया गेट पर फव्वारा नहीं होता। ओहो। अगर आप जैसी लड़की अगर फैशन नहीं करती ना मैडम, हाँ। तो हम जैसे लड़के कभी आवारा नहीं होते। बिकट घुरघुरा जाथों मैं तोर भगा के अवई में। सुने रे? काय? अरे सीता ने प्यार किया, राम बन गया। वाह, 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 वाह। कहाँ चल दे रे? अरे सामने से बोल, पीछे से नहीं बोलना है। अच्छा। सीता ने प्यार किया, राम बन गया। वाह, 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 वाह। और राधा ने प्यार किया, श्याम बन गया। अरे दादा रे। जो जबरदस्ती प्यार करिस रे गुलबदन, वो आसाराम बन गया। क्या है? पतझड़ में पत्ते गिरते हैं मगर उठाता कौन है? ओहो। अरे पतझड़ में पत्ते गिरते हैं मगर उठाता कौन है? अच्छा। प्यार तो सभी करते हैं मगर निभाता कौन है? ले चल बोल। एक, एक मात्र। ले बोल। अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो। हव, हव। सुन रहे हो बड़ू? हेलो। हेलो। सुन रहे हो? अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो। हाँ। वो तो कहती है पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। अतका देर होगे, कइसे नइ आथे मोर सहेली मन? बहुत देर अरे यार, मैं भी कहाँ कहाँ से लड़की के चक्कर में पड़ गया हूँ। और वैसे भी मोला जाना है कॉलेज, लेकिन अभी तक मोर दोस्त मन नहीं आत हे। पता नहीं मोर से आगे चल दिस होही कि का। एक काम करथंव, मैं अपन दोस्त मन के इंतजार तो करते करते थक गया हूँ। अब मात्र ही लड़की दिखत हे अउ एकर से भी झगड़ा कर डारे हंव यार। अब एकर से बात करों तो करों कइसे? कइसे बात करों कथे? मुंह से कर ना। अउ कते डहर करथे? दुनिया ह मुंह से तो बात करथे। हे भगवान, अब कइसे बात करों? झगड़ा कर डारे हंव। तैं बात पूछों कइसे? चल कुछ भी हो जाए, पूछ के देखथंव। अगर इही सड़क में जात होही ना तो साथ में पैदल चल देबो। सुनत हस मैडम? हाँ। वइसे ते कहाँ जात हस? काबर बताऊं? अरे गोबर बिने ल जात हों। अरे तोर नाम तो बता दे। काबर, ते नाम जान के का करबे? अरे गांव के नाम ला तो बता दे। नहीं बताओं। सुन ना। हाँ। तै हर कोन गांव रहिथस वो? नहीं जानो। मैं हर नहीं तो जानों ना। अच्छा। तै हर कोन गांव रहिथस वो? हाँ, हाँ। मैं हर नहीं तो जानों ना। तोरे नाम बता दे, तोरे नाम बता दे। तै कोन गांव रहिथस वो? मैं हर नहीं तो जानों ना। तै कोन गांव रहिथस वो? मैं हर नहीं तो जानों सुन ना। हाँ। अरे अब तो बता दे। मोर नाम? मोर नाम तो पीहू हे, पीहू। पीहू। हाँ। एकर नाम पीहू, ए टूरा के नाम खहू, अउ मोर नाम जहू। सुन ना। बड़ सुंदर नाम हे यार। वइसे तोर का नाम हे? मोर नाम? हाँ। अरे मोर नाम तो विजय हे, विजय। Wow, nice name. ये दे, एकर नाम विजय, अउ ओकर नाम पूजा, अउ मोर नाम खजय। हंसुआ नहा खोट के आय कर। सुन ना, ए पीहू। हाँ? वइसे जावत कहाँ हस? मैं तो कॉलेज जात हूँ। कॉलेज जावत हस? हाँ। कॉलेज तो मैं भी जात हूँ। वइसे कोन सा कॉलेज जात हस? मैं? हाँ? मैं तो पाटन कॉलेज जात हूँ। हे भगवान, पाटन कॉलेज तो मैं भी जात हूँ। एक काम करत हूँ, ओकर माँ बाबूजी के नाम पूछ लेथों ना, तब सब पता चल जाही। वइसे तोर बाबूजी के का नाम हे? हट! के कुल बदन। ओकर नाम ला पूछिस। चलो वो भी ठीक। ओकर गांव ला पूछिस। चलो वो भी ठीक। अभी ओकर बाप के नाम ला पूछत हे। चलो वो भी ठीक। का वो ह ठीक हे? अच्छा, कइसे पूछा? कइसे? लोग लइका ही तहन कइसे मिसल रिकॉर्ड निकालही जाति निवास बनाए बर कथे। ते मोर माँ बाबूजी के नाम ला पूछत हस? अच्छा, हाँ। मोर बाबूजी ना ए गांव के मालिक हरे। मालिक हे? हाँ। अच्छा, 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 अब समझ आइस। मतलब ये वही घमंडी मालकिन के बेटी हे, जे मालकिन मोर दीदी ला मार पीट के कुदाय रिहिस हे। आज भगवान अच्छा अवसर दे हे, क्यों ना ये लड़की के माध्यम से ओला झुकाया जाए। अगर ये लड़की ला अपन प्यार के जाल में फंसा ले ना, तो खुद ब खुद वो मालकिन मोर दीदी के सामने झुकही, ओला माफी मांगना पड़ही। एक काम करथंव, आज तक तो कोई लड़की ला प्रपोज नहीं करे हंव, लेकिन एक बार ये लड़की ला प्रपोज करके देखथंव, मान जाही तो ठीक, नहीं तो कोई दूसरा उपाय लगा लेहूं। लेकिन बोलों कइसे? अरे मुंह से बोल ना, के बार ले बताहूं जी, अगर कइसे बोलों कथे? तैं नहीं बोलबे तो मोला बोलन दे। मैं तो पहली नजर में ही झगड़ा कर डारे हंव यार। अब कइसे? सुन ना, ए पीहू। हाँ। एक बात बोलूं? बोल ना। गलत तो नहीं समझबे? नहीं समझों, बोल तो। जब ले तोला देखे हंव ना, हाँ। तोर चेहरा ना, हाँ। मोर आँखी आँखी में झूलत रहिथे यार। अच्छा। ये गुलबदन, रे गुलबदन। मैं तोला जब ले देखे हंव ना, अइसे एकदम उल्टी उल्टी लागथे। कुछ अच्छा कही कहत रहे। सुन ना। हाँ। आँखी आँखी में झूले वो तोर चेहरा, तोर चेहरा। बात ला बता डरे हूँ। अरे ते भी तो कुछ बोल। मैं कैसे बोलूं? मत बोल, मत बोल। महू तेकर साथ लड़ाई करे हूँ, मैं कैसे बोलूं? मत बोल, मत बोल। 2 गज दूरी, 2 गज दूरी कोरोना से। चल महू बोल के देखथों, का पता रिप्लाई मिल जाही। विजय, नहीं। मैं भी जब से तोला देखे हूँ ना, तब से मैं भी तोला मया करथों। ऐसे? हाँ। सच्ची में? हाँ। येला मैं बने होही कहत रहे हूँ रे। यहू पूछ पूछही बई के का। हो गे वो तोर संग, मया हो गे ना। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।